स्वर में सबके हाथ जोड़ के पौलगी प्रणाम बा। परिचय जहां तक हमरा लगा था कि सबके जानते बा, काल आई नहीं जा, कल कृष्ण जन्माष्टमी के शुभ अवसर पर हमनी के जवन हमनी से हो पावल गौली जा बजौली जा, बड़ा स्नेह दुरार प्यार मिलल आप सबके। आज फिर वही दरवाजा वही द्वार पर हमनी के आइल बनी जा। लेकिन देखी हमार भाई बड़ा अच्छा अच्छा गीत गौला हाँ। एगो गीत हमारा मन पड़ता बजरंग बली के, उनकर लीला उनकर कहानी कितनो बखान करो और आई ना अतना नु बाटे। देखी कहल जला कुछ खलना बा अरे किरौरे में भरल बा गुनवा, अरे रौरे में भरल बा गुनवा, रौरे में भरल बा। हे बजरंग बली, हाँ हे हनुमान जी, हनुमान जी कहल जाला कि कोनो ऐसा गुण नहीं खे हाँ जवन रौरा अंदर नहीं खे भरल। ऐसे कहे के बा कैसे? अरे कि रौरे में भरल बा गुनवा, अरे रौरे में भरल बा गुनवा, रौरे में भरल बा। आई भैया कि हनुमान जी सब गुनवा रौरे में भरल बा, हनुमान जी सब गुनवा रौरे में भरल बा, हनुमान जी सब गुनवा रौरे में भरल बा गुनवा, रौरे में भरल बा गुनवा, रौरे में भरल बा गुनवा, रौरे में भरल बा, रौरे में भरल बा गुनवा, हनुमान जी सब गुनवा रौरे में भरल बा। क्या बात है? और कहल जाला कि तारा पर शंका कइले के जरूरत ना बा। ए महाराज केहू शंका करी बाड़ा वीर बंका तोहपे, हाय हाय हाय, अरे हमार पंकज भाई हाँ कि बाड़ा वीर बंका तोहरा पर कौनो नहीं के शंका, नहीं खे बाड़ा वीर बंका तोहपे कवनो ना शंका, ए बाबा बाड़ा वीर बंका तोरी पर कोनो शंका नहीं खे। और कैसे? लंका में जाई के बजाई दिहला डंका, बाड़ा वीर बंका तोह पे कवनो नहीं खे शंका, लंका में जाई के बजाई दिहला डंका। और कैसे? अरे अजरा अमरा अजर अमर वरदान, तारा ऊपर अजर अमर वरदान बा। बा के करा है वो, के करा वजह से के करा
अरे के अजराय अमर बारा अरे माता हेलो। से मिलल बा अजर अमर बर बोल। हाँ बजरंग बली के ना है ऐसा ही हाँ बजरंग बली के अजर अमर वरदान मिलल है कैसे कैसे? माता जी से उनकरा अच्छा अंजलि माता से उनकरा आशीर्वाद मिलल है कि तू अजर अमर रहब ऐसे कहल जाला कि अजर अरे अमर बार अरे माता से मिलल बा हनुमान जी सब गुणवा रौरे में भरल बा और कहे के बा कैसे कैसे? भैया लक्ष्मण के लगल रहे बन हो भैया लक्ष्मण के जो बाण लगल रहे शक्ति बाण सब तहरे कृपा रहे आजकल के जमाना में एक मिनट आजकल के जमाना में भैया केहू के चोट लग जाता है हाँ तकलीफ हो जाता है हो जाता। तबीयत खराब हो जाता तो लोग चल जाता कहाँ बाबा ओझा के यहाँ हाँ बाबा फूक दिए झाड़ दिए तो सही हो तो जाए। सही हो जाए हाँ लेकिन ओ घड़ी के बाद देखी ओ घड़ी के बाद देखी भगवान के हाँ वो भगवान रहना रहने। प्रभु श्री रामचंद्र भगवान के अवतार रहना हाँ फूक दिल रहता तो लक्ष्मण जी सही हो जाता हाँ लेकिन ना ना बढ़िया से बढ़िया वैद्य के बुलावल गई बुलावल गए। एकरा बाद वैद्य कहला कि सूर्य उदय होके से पहले हाँ जा मेडिकल स्टोर पर मेडिकल स्टोर मैंने कहा पहाड़ पर जा संजीवनी बूटी लेके आव लेकिन आजकल के लोग वो चीज के फॉलो नहीं करत लेकिन देखिए यही में हमारा नेताजी के तरफ से ढेर सारा पुरस्कार आयल सुभाष नेताजी की तरफ से बार बार प्रणाम बा पौलगी बा आशीर्वाद के कामना सही रही तो कहे के बा आए है कि भैया लक्ष्मण के जब अरे लागल रहे बन हो अब पहड़बे उठा के लैला बचवला समान हो अरे तोहरे भक्ति में बाबा अरे तोहरे भक्ति में बाबा अरे राजा नहीं जुटल बा हनुमान जी आजा बाबू कि हनुमान जी अरे हनुमान जी अगर अच्छा लगे तो ताली एक बार आप लोग बजाई कि हनुमान जी सब गुणवा रौरे में भरल बा हनुमान जी सब गुणवा रौरे में भरल बा ए रौरे में भरल बा गुणवा रौरे में भरल बा गुणवा रौरे में भरल बा हनुमान जी सब गुणवा रौरे में भरल बा वाह अगर अच्छा लगा तो एक बार